ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो परात्मने परब्रह्म मम शरीरे पाहि पाहि कुरु कुरु स्वाहा। नमः शान्ते प्रशान्ते ह्रीं ह्रीं सर्वक्रोधप्रशमने स्वाहा। ॐ नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महाश्रायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। उद्भवस्थितिं संहारकारिणीं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करीं सीतां नतोऽहं रामवल्लभाम्। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं तनुजवनकृशानुं ज्ञाननामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मम पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यम्पः। ॐ कैलासशिखरस्थं च पार्वतीपतिमुत्तमं यथोक्तरूपिणं शम्भुं निर्गुणं गुणरूपिणं पञ्चवक्त्रं दशभुजं त्रिनेत्रं वृषभध्वजं कर्पूरगौरं दिव्याङ्गं चन्द्रमौलिं कपर्दिनं व्याघ्रचर्मोत्तरीयं च गजचर्माम्बरं शुभं वासुक्यादिपरिताङ्गं पिनाकादियायुधान्वितं सिद्धियोष्टौ च यशाग्रे नृत्यन्ति निरन्तरं जय जयति शब्दैः च सेवितं भक्तपुञ्जिकैः तेजसा दुसहेनैव दुर्लक्ष्यं देवसेवितं शरण्यं सर्वसत्त्वानां प्रसन्नमुखपङ्कजं वेदैः शास्त्रैः यथा गीतं विष्णुं ब्रह्मनुतं सदा भक्तवत्सलम् आनन्दं शिवमावाहयाम्यहम्। ॐ साम्बाय सदाशिवाय नमः आसनं समर्पयामि। ॐ रूपं देहि यशो देहि भोगं देहि